सुरेंद्र बागड़ी और बागड़ी एंटरटेनमेंट ग्रुप की तरफ सूं मोकळी मोकळी राम राम। मैं सुरेंद्र बागड़ी सगळा श्रोताओं को धन्यवाद करूं। मेरी राजस्थानी कॉमेडी फिल्म बागड़ी की राबड़ी भाग नंबर 1 और भाग नंबर 2 थे बहुत ही ज्यादा पसंद करी और मने बहुत ही ज्यादा प्यार दियो। मैं उम्मीद करूं कि बागड़ी की राबड़ी भाग नंबर 3 भी थे बहुत ज्यादा पसंद करोला। थे म्हारो और भी ज्यादा हौसलो बढ़ाओला। मेरे दिल की आ ही तमन्ना है कि मैं थाने ज्यादा सूं ज्यादा हंसा सकूं, थारो मनोरंजन करा सकूं। थे हंसता खेलता रहो, मैं थाने ज्यादा सूं ज्यादा हंसा सकूं। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। वाह जी वाह, जयकारो भारत माता को थे बहुत बढ़िया लगायो। मने माँ शब्द के ऊपर आपणी माऊ की याद आगी के अंग्रेजी मदर सोंती बाकी आपके टाबरां ने केवे गुड नाइट, अर हिंदू मदर केवेगी शुभ रात्रि बेटा, अर मुस्लिम मदर होवे बा केवे शब्बा खैर, अर आपणी माऊ केवेगी, अब तो सो जा मरजाणा, इतनी रात ने के तेरा जामणिया ने रोवे के? जद मैं टाबर हो छोटो सो, 7-8 साल को, मन्ने रात ने आयो सपनो, मैं मेरी माऊ ने बताण लाग्यो, माऊ, माऊ, मन्ने नी रात ने सपनो आयो। सपना में नी मेरो एक पग तो जमीन पर हो अर एक आसमान पर। मेरी माऊ बोली, बेटा, इसा सपना ना देख्या कर, निक्कर पाट जेगी। लालू एक कपड़े की दुकान पर जाके बोल्यो, पैंट शर्ट वास्ते कपड़ो दिखाओ। सेल्समैन बोल्यो, प्लेन में दिखाऊं? लालू बोल्यो, नहीं, हेलीकॉप्टर में दिखाओ। एक छोरो बोल्यो छोरी ने, जानेमन, तू केवे तो मैं तेरे वास्ते आसमान पर हूँ तारा तोड़ द्यूं? छोरी बोली, जे घणो कोड चढ़ रे तो पहला म्हारली पाडकी का चिंचड़ तोड़ दे। एक छोरी छोरा ने बोली, तू कित्ता बजे उठे रे राहुल? छोरो बोल्यो, म्हारो कोई टाइम कोनी, जी करे जद सो जावां, जी करे जद उठ जावां। छोरी बोली, तू तो ए नी म्हारले गंडक पर गयो है। रामूड़े आपकी सगाई तोड़ दी क्योंकि छोरी कुंवारी। रामूड़ो बोल्यो, जो आज तक किंगी और की ना हो सकी, वा मेरी कियां हो जाएगी? माछर एक गंजा के सिर पर जाके बैठ्यो। दूसरो माछर बोल्यो, वाह भाई वाह, नुओ घर? पहलो माछर बोल्यो, अरे घर कठे, आज ताई तो प्लाट पर ही कब्जो कर्यो है। मैं छोरा ने दर्जी को काम सिखाण वास्ते एक टेलर की दुकान पर लगा दियो। महीना के बाद में मैं छोरा ने पूछ्यो, बेटा, के के काम सीख लियो? छोरो बोल्यो, पापा, पापा, जेब काटणी तो सीख ली, गळो काटणो मोटो होगे सीखूंगा। एक ट्रक दूसरे ट्रक ने रस्सी बांध के ले जाण लाग रियो। अब बिल्लू देख के सड़क पर जोर जोर को हंसण लाग गयो। बोल्यो, कमाल होगी, एक रस्सी ने ले जाण खातर दो दो ट्रक। मैंने उस जमीन को चूमा जहां उनके कदम पड़े, मैंने उस जमीन को चूमा जहां उनके कदम पड़े। और वा बेवफा म्हारे घरे जाके मेरी माऊ ने बोली, ए काकी, थारो छोरो तो माटी खावे। शोले फिल्म को डायलॉग मैं थाने राजस्थानी में सुनाऊं। गब्बर सिंह, ए हाथ मन्ने दे दे ठाकुर। ठाकुर, मैं हाथ कोनी दूं गब्बर, मन्ने मेरी माऊ रोळा करेगी। ए हाथ मन्ने दे दे ठाकुर। मैं हाथ कोनी दूं गब्बर, मन्ने मेरी माऊ रोळा करेगी। अब कन्ने खड़्यो सांबो बोल्यो, सरदार, ओ झूठ बोले, इंगी माँ तो पीर गईड़ी है। एक बारी एक भिखारी भीख मांगतो मांगतो अर एक कार में बैठी मोटी सी लुगाई ने बोल्यो, दिनगे की चा कोनी पी, 5 रुपया दे दे माई। अब के है, कार में बैठी लुगाई 10 रुपया दे दिया। भिखारी चालण लाग्यो, लुगाई बोली, दुआ तो देते जाओ। भिखारी बोल्यो, कार में तो बैठी है मोटी, अब के राकेट पर बैठेगी? एक शराबी शराब पी पी के मर गयो, पण वो मरतो मरतो कह गयो, शराब तो बहुत बढ़िया थी, साला लीवर ही कमजोर निकला। राम युग में दूध मिल्यो, कृष्ण युग में घी। राम युग में दूध मिल्यो, कृष्ण युग में घी, कलयुग में चा मिली, फूंक मार मार के पी। के चा माता केतली अर बिस्कुट भरी प्लेट। चा माता केतली अर बिस्कुट भरी प्लेट, पांच देव रक्षा करे तो जर्दो बीड़ी सिगरेट। नशो एक ऐसी चीज है जो काती कताई कपास कर दे। नशो एक ऐसी चीज है जो काती कताई कपास कर दे और चोखे भले आदमी को जमाई सत्यानाश कर दे। अब थे देखो अगलो सीन, बागड़ी की राबड़ी, भाग नंबर 3। अलख, भिक्षा घालो माई। महाराज जी, एकर गोबर का हाथ है, 2 मिनट रुक जाओ, फेर थाने आटो घालस्यूं। आटो तो मैं कोनी लेऊं माई। तो बाबा जी धाणा घाल देस्यूं। माई, धाणा तो रहण दे। तो बाबा जी छोला घाल देस्यूं। ना माई ना, मेरी तो पहले ही जाड़ा खजी पड़ी है। महाराज जी, ना थे आटो ल्यो, ना थे छोला ल्यो, थे को छोला ही कोनी लूं, फेर थाने के घालूं? माई, एक बाल्टी गुआर की घाल दे। गुआर? अरे काशी, बाबा जी ने एक बाल्टी गुआर की घाली। काशी? अरे भाज ले नाथ, नी तो आज पड़ेली, काशी तो कुट्टे ही बहुत है। महाराज जी, गुआर कोनी ले जाओ के? ना माई ना, ओ गुआर तो तू और किने घाल दे। काशी को तो नाम लेवते ही चमके, पग ही कोनी लाग्या, भाज गयो बापड़ो। सुरजा, आज जोगीड़ो कियां आपणिया हो रियो है? के ठा बागड़ी, रोक के पूछां के? अरे के बात होगी नाथ, आज कियां टापो टाप हो रियो है? लागे आज नाथ के कोई तकड़ो ही माल हाथ आयोड़ो है। के बात होगी नाथ, कीं ल्यायो तो म्हाने दे जा। अरे कीं कोनी ल्यायो, आज तो नाथ की बूणी खराब होगी। के बात होगी, आज कणी गंडक लारा लगा दियो के? अरे भाई, थे मने जाण द्यो, जे वो लारा आ गयो नी तो। लारे? अरे कुण आवे है नाथ जी लारे? अरे वो काशी। फेर तो भाज ले नाथ, नी तो आज तो वो काचा नी खासी। थे परने हट जाओ, मन्ने तो जाण द्यो भाइयो। बागड़ी, एक बात है, मंगता काशी के नाम हूँ चमकण लाग गया। बस तू पूछ ना सुरजा, कीं तो मंगता हो रिया ही बहुत है। काम करता की तो होवे जान दोरी, मांगता के जोर आवे। बागड़ी, बियां पापड़ तो आपणा ही बहुत बेलेड़ा है। क्यों? पुराना पापड़ बेलेड़ा अब याद आवे है के? याद तो बागड़ी आवे ही है। बागड़ी, तेरे बा बस अड्डा आली ताई याद है के? जद आपां आ कुल्फी ठंडी ठार। इने खावता ही हो जाए आदमी बीमार। ओहो, आज तो मेरी कुल्फी बिकण देगो कोनी। आज ओ बागड़ी तन्ने टिकण देगो कोनी। आ कुल्फी ठंडी ठार है बड़ी मजेदार। काल की बनाईड़ी है भाइयो, आज हो रही है बेकार। ओ भाईड़ा, कित्ते की देवा कुल्फी सी? 10 रुपया की चार। आ कुल्फी ठंडी ठार। बकरी के दूध की बनाईड़ी है, इंगे पुट्ठी सिर में मार। बागड़ी, तू टिक जा के कोन टिके? लागे आज तेरी कुल्फी कोन बिके। ताई, ले ले गोचे पर मलाई। मर जाणा, तेरी माँ ने खवाई। बच्चो आयो है गोचे पर मलाई आलो। डॉक्टरां ने के तेरो बाप देसी पीसा? आयो है गोचे पर मलाई आलो। भाज जा तू, और पड़े बीमार करसी के नहीं। अरे क्या सुरजा, मुड़ के बेचो के गोचे पर मलाई? चोखी सुणाई नी ताई, इयां करी, आज ये सगळी घरे ले जाई अर तेरी माँ ने खुआई, किसी सागे भाभी नी दे दी। बागड़ी, आजकल तो लोगां सागे माथो मारण आली बात है, तैं कोई बुणी बाणी करी है कोनी? बस तेरली सी कहानी मेरे सागे हो रही है। कियां भाई, मेरली सी कियां? कियां कियां, दिन के दाल आली बाल्टी लेगे अर चढ़्यो बस में, लेगे भगवान को नाम अर शुरू कर्यो काम। दाल, नींबू वाली दाल, करारी दाल, ले ल्यो भाई चटपटी दाल। साला का हाथ में दे दूंगी पटके बाल। मर जाणा, खुरड़ो तोड़ दियो सारो। ल्यागे ऊपर रखे पग आपकी माँ के, रोल लूं तेरे जामण आला ने, नीचे तो ने दिखे ही कोनी, दिन की लाग जाएगा दाल, दाल। वाह भाई जी, ताई तो फेर आच्छी करी नी थारे सागे, कई कई बातां तो याद ही आवे बागड़ी। एक बात बता सुरजा, तू यां दिनों दिन कियां सूखण लाग रियो है? बस बागड़ी, मेरो तो पेट्रोल मुकण लाग रियो है, टेंशन हो रही है, टेंशन। अरे जवानी में टेंशन ना हो तो बुढ़ापा में पेंशन ले लियो, बा बढ़िया है। अर फेर तन्ने क्यां की टेंशन हो रही है? यार मन्ने नी, मेरी स्कूटरी बहुत खराब करे। क्यों? बा के स्कूटर छेड़े है? ओहो, बागड़ी, तैं तो कोई ना कोई नुई फाचर ठोकणी है। तो तैं के अब स्कूटरी म्हारले घरे रोकणी है? बागड़ी, यार मैं तो परेशान हो गयो। क्यों? लुगाई हूँ के? अरे नहीं यार, लुगाई हूँ तो सारा ही परेशान होवे है। मैं तो आजकल के ई माहौल हूँ परेशान हो रह्यो हूँ। क्यों? तैं के माहौल के सागे रोटी लगा के खाणी है? बागड़ी, बात रोटियां की कोनी। मैं सोचूं आण आली पीढ़ी को के हाल होसी। मेरी समझ हूँ तो आ कहाणी बारे है। फेर तू क्यामी माथो मारे है, जद तेरी समझूं कहाणी बारे। यार तो जागे मस्ती हूं सोसी, आगे राम करो ज्यूं ही होसी। बागड़ी, आजकल छोरा ही पूड़ियां सी खावे है, आंगा मां के होवे है? सारा दिन पिक्चर पिक्चर लाग्या रहेगा। बस तू पूछ ना सुरजा, थोड़ो इन्ने फुरजा। भैया, राम ही जाणे आं पूड़ियां का मां के बला होवे। एक दिन मैं एक पनवाड़ी की दुकान पर खड़्यो पान खाण लाग रियो। इत्ता में एक छोरो आयो अर बोल्यो, भाई साहब, एक आस्था देना। मैं क्यो, आस्था हूं के होवे, कीं जोर की ले ले। इतना में एक और आ गयो। एक हरपल देना भाई साहब। क्यों, कदी कदी ले लिया कर, हर पल लेणी जरूरी है? ले भाई, थोड़ी देर बाद में एक और आ गयो। भाई जी, एक 2000 दियो। भाई जी कनूं भले ही 2000 तेरा ले ल्यो, भाई जी के थाने रोके? अब के सुरजा, वो गयो, इत्ता में एक और आ गयो। आंते ही बोल्यो, भाई साहब, गुटखा। अब वो गुटको लेके जाण लाग्यो, मैं बिने रोक के पूछ्यो, भाई जी, ई पूड़ी के ऊपर के लिखेड़ो है? इस पे लिखा है जी गुटखा। जे बिचाळले ट के ऊपर आंगली रख दे तो के बण गयो? ये बन गया जी गू खा। मैं क्यों खाऊं, तू खा। भाई जी, बेरो कोनी आजकल के के अड़ंगो चाल रियो है। अरे जदी तो आजकल बंदो चालतो चालतो हाल रियो है। बागड़ी, आजकल तो छोरियां की तरक्की है तरक्की। जणी कणी छोरियां नौकरी लाग री है, छोरियां की तो किस्मत खुल गई। सही बात है सुरजा, छोरियां तो छोरां नूं बोळी आगे जाण लाग री है। लोग फेर ही भ्रूण हत्या करवा दे, छोरी ने जामण ऊं पहले ही मरवा दे। ओ काम तो बहुत माड़ो है बागड़ी, धीरे धीरे सुधार हो तो जेगो। सुधार? अरे सुधार तो करया ही सरसी, नी तो आधा का छोरा तो देश में कुंवारा ही मरसी। अर आजकल तो छोरियां ने नौकरी बहुत जल्दी मिले। बी आपणे गांव वाली संतोष ने ही देख ले, आईएएस को कोर्स करगे अर मोटी नौकरी लागी। गांव वाला छोरी ने टिकण ही कोनी दे। कियां भाई? कियां कियां, गांव को कोई तो जावे जको कहे मेरो क्रेडिट कार्ड बना दियो, कोई कहे कि मेरो पैन कार्ड बनवा दियो, कोई कहे मेरो बंदूक को लाइसेंस बनवा दियो, कोई कहे मेरो नरेगा को कार्ड बना दियो। अब गांव का छोरी ने कर ली दुखी। संतोष तो नौकरी लाग गई, होगी परेशान। एक दिन बाहर खड़े बहादुर ने बुलायो। अब बहादुर हो जमे अनपढ़। बहादुर, ओ बहादुर। आयो मैडम। बहादुर, जल्दी से अंदर आओ। हाँ, के को मैडम जी? आज मैंने ऑफिस का बहुत सारा काम करना है, किसी को अंदर मत आने देना, समझ गए ना? अगर कोई अंदर आ गया तो तेरी खाल खींच लूंगी। हाँ, ठीक है मैडम जी। चलो बाहर जाके खड़े हो जाओ। हाँ, अभी जाऊँ मैडम जी। ओहो, आज तो मैडम बहुत ही गुस्से में हो रही है। के ठा के खा गया ये? अगर कोई अंदर आयो तो तेरी खाल खींच लूंगी। इयां के मैडम कोई कसाई है? चलो आपणो के ले है, आपां किनी मां को जाण दियां। मेरे को संतोष मैडम से मिलना है। मैडम आज किनी कोन मिले। देखो, मेरा मैडम से मिलना बहुत जरूरी है। आज मैडम बहुत ही बिजी है, किनी कोन मिले। मेरे को अंदर जाने दो, मैडम से जरूरी काम है। मैं करके दियो नी, अंदर कोन जाण दूं। मैडम आज किनी कोन मिले। मेरा उनसे मिलना बहुत जरूरी है, मैं उनका हस्बैंड हूँ। अठे आवा जका आ ही बात कह, मैं उनका हस्बैंड हूँ। बागड़ी, बियां ही पढ़्या लिख्या जमाना में अनपढ़ता बहुत ही ज्यादा है। सरकार साक्षरता मिशन चला राख्यो है, फेर ही लोग पढ़ण को नाम ही कोन ले। तू जिक्र ही ना कर भाईड़ा, नत्थू ताऊ जावे नी पढ़ण ने, कीं न्याल करसी तो, कै कबूतर ही कोनी आवे अज ताई। एक दिन नत्थू ताऊ नहा धो के अर साइकिल लेके जाण लाग रियो कोई गामतरे। सोपतिया पूछ लियो। ताऊ जी, आज किन्ने की तैयारी है? नहा धो के? अरे तैयारी क्यांगी? आज छोटकी छोरी ने मिल के आऊं धर्म पर है। ताऊ जी, आंता मेरली भुआ हूं मिल के आइयो। बे फूंफो रे तो कई दिन पहला समाइज गया। अब भुआ ने और केंगे ही बिठाई है। थे जरूर जरूर भुआ को बेरो लेके आइयो, भलो? हाँ ठीक है भाई, ठीक है, तेरी भुआ कने जरूर जाके आस्यूं। ठीक है ताऊ जी। हाँ ठीक है भाई, ठीक है। अरे ओ कानिया, सुपतियो आ गयो, आजा गोली खेडांगा। तेरे कने कित्ती गोली है रे कानिया? ए, मेरे कने तो 30 गोली है, तेरे कने कित्ती है? मैं तो काल सिल्लो बेच के गोली ले आयो हूँ 100। ठीक है तो आज सारी जीत लूंगा, तू भी के याद रखेगो। आजा, ईंच ले, बच्चू बना लूंगा। खेलणो है तो खेल ल्यो, के तेंदर करो, 10-10 गोलियां की डाई है, अर तेलो आ गयो तो दो गोली भरनी पड़ेगी। अरे, अठे गुच्ची के पट्टी है, जे मेरी दादी आ गई नी तो साला का मारेगी। अरे रुको यार, 1 मिनट, ताऊ आ गयो, राम राम ताऊ जी। राम राम, राम राम। ताऊ जी, जाइए के धर्मपुर, मेरली बुआ कियां है? अरे जिकी तेरी बुआ ही ना, जिकी थे बिठा के आया। हाँ। हाँ क्यांगी, बा तेरली बुआ तो फेर खड़ी होगी। वाह बागड़ी, ताऊ को तो जमे सरे पड़े है काम। एक दिन नत्थू ताऊ आळे घरे सुखराम आ गयो मिलण खातर। नत्थू भाई जी, राम राम। राम राम, राम राम। और के हाल है भाई सुखराम? ठीक है नत्थू भाई जी, थे सुनाओ, और लाणो बाणो तो ठीक है? हाँ, अजे ताई तो ठीक है भाई। अच्छा, टाबर टूबर ब्याह लिया भाई जी के? हाँ भाई, ए मोटोड़ा तो दो ब्याह लिया, अर ई छोटिया ने एक ने राख्यो है कुंवारो। आजकल बीमारियां और एक्सीडेंट वगैरह की ज्यादा ही होण लाग रहे है। सोच्यो एक ने कुंवारो राख ल्यूं, ना जाणे कोई ऊक चूक हो जाए, तो बहू की चूड़ी ई छोटिया ने पहरा दूंगा, अर घर की लक्ष्मी घर में ही रह जाएगी। बातड़ी तो तेरी ठीक है नत्थू, जमाने ने देख के चालणो चाहिए। बो कठे छोटियो छोरो, दिख्यो कोनी? घरे ही होवेगो, खेत में गएड़ो हो, अब आयो ही होवेगो। अरे पनिया, ओ पनिया। हो, के को बाबा? अरे इन्ने आ, तेरो काको बुलावे सुखराम। हाँ, आयो बाबा। राम राम काका। राम राम, राम राम। और के हाल बाल है तेरो? काका, मेरे बाबा ने समझा द्यो, जको मेरो ब्याह करा दे। आवे जके ने आ बात के, कोई ऊक चूक हो गई तो के करस्यां? काका, ऊक चूक तो होवे कोनी 60 साल ही। फिर के आंगी रांडां में दांत चढ़ांतो फिरूंगा। वाह भाई जी, अच्छी ऊक चूक हुई। बियां पनिये भी सही जवाब दियो है। फेर के आंगी रांडां का दांत चढ़ांतो फिरूंगा। एक दिन नत्थू ताऊ घूंट लगा राखी अर घरूं आयो बारे। अरे ओ के फंड है रे? कोई फंड कोनी ताऊ जी, विजय टेलर के छोरो होयड़ो है, मैं तो बांगे छठी गा के आया। अच्छा, छोरो तो म्हारे भी हो रह्यो है, फेर म्हारे भी छठी गाओ। ठीक है जी, मैं तो थारे ही गा देंगा। ए, आ ल्यो बोतल, मूड बनाओ और जुट जाओ। ठीक है जी, जुट जावांगा, पण कोई सुणनियो तो होवे, गा तो मैं द्यांगा। अरे किसा सुणनिया साणनिया, एकला ही जुट जाओ। ठीक है जी। मैं थारे खातर एक बोतल और भेजूं, सागे कोई खाणा को प्रबंध करूं। ठीक है जी, जाओ। अरे बंद करो रे। के बात होगी ताऊ जी? अरे पहला खाणा खाओ। ठीक है ताऊ जी, ल्याओ रोटी। ल्यो रे, पहला रोटी खा ल्यो, भूखे हूँ तो भजन कोनी होवे। ल्यो अब गिट ल्यो, मरे भूख मरता। हैं ताऊ जी, इड्डा इड्डा रोट? अरे आपे बणा के ल्यायो हूँ। तो म्हारी ताई घरे कोनी के? अरे उसी के तो छोरा हो रहा है। अच्छा, ताई के तो छोरा हो रहा है। कोई एक आधी म्हारी बुआ ने ही लियाओ अरे। अरे थारी बुआ ने लेण गया था, उसके छोरा ओड़ा होया पाया। चलो बुआ ना ही तो कोई मौसी मासी ने ही लियाओ अरे। अरे थारी मौसी ने भी ल्याया था, उसके काल अड़ा हो गया। वाह बागड़ी वाह, ताऊ की तो रंगत ही न्यारी है। बस तू पूछ ना सुरजा, ताऊ की तो बातां न्यारी न्यारी है। अब एक दिन के है, गाम गा मां कोई चोरी होगी। अच्छा। अच्छा क्यांगी, सक सुबह में कालिया ने ले गया भाई पकड़ के थाणा में। अब थाणा में ले जाके अर मुंदो घेर लियो। अब थाणेदार मार्यो पटो, अब कालियो कहे हाय पाणी। थाणेदार फेर मार्यो पटो, कालियो फेर केवे हाय पाणी। अब जियां ही थाणेदार पटो मारे, कालियो बियां ही पाणी मांगे। अब थाणेदार बोल्यो, क्यों रे बेटो, मिनट होवे पाणी पाणी, मां के चावल बीज राख्या? फेर तो बागड़ी पुलिस आळा अच्छी करी कालिया सागे। बस तू पूछ ना सुरजा, पुलिस आळा का काम तकड़ा होवे। अब के एक दिन नाको लगा राख्यो भाई पुलिस आळा। अब एक के नुई नुई कोई गाड़ी लेके आयो, अब आंते ही पुलिस आळा रोक लियो। अरे रोक रोक भाई, कड़ै तै आया है? ल्या लाइसेंस दिखा। ल्यो साहब। ल्या आरसी दिखा। आ ल्यो जी आरसी। अच्छा, बीमा भी ले रहा है? हाँ जी, बीमो करवायोड़ो है साहब। ल्या फेर इसका धुआं आला दिखा। ल्यो जी, ओ ल्यो धुआं आलो। ओहो हो, इसके धोरे तो सारे कागज है, सुसरा सारे ही कागज घाल राखे हैं। जनाब, यो तो सारे कागज ले रहा है, यो कोनी फंसता। हट जा तू, इब्बे बालक है, मने जाण दे। हाँ भाई, सारे कागज ठीक ले रहा है? जी साहब। के बात भाई, गाड़ी नई ली है? हाँ साहब, गाड़ी तो नुई है, अभी ली है। तो फिर बधाई दे जाओ। बस तू पूछ ना सुरजा, स्याणा केवे नी, मी में पड़ेड़ो, सांप को डसेड़ो, कुत्ता को खाएड़ो अर पुलिस को कुटेड़ो, आंगो बणे कीं कोनी। सही बात है बागड़ी, पुलिस के आगे करे अर गधा के लार करे, सोच समझ के टपणो चाहिए। ले सुण ले फेर तू, गधा को नाम लियो अर गधा की बात याद आगी। एक दिन रामू प्रजापत को गधो हो गयो बीमार। अब रामू गयो डॉक्टर कने। डॉक्टर जी, ओ डॉक्टर जी। अरे हाँ भाई रामू, आज कियां आणो कर्यो? के बताऊं डॉक्टर जी, 3-4 दिन हो गया, गधो बीमार हो रह्यो है, कोई चोखी सी दवाई द्यो नी। हाँ ले भाई, इयां करी, ए चार गोली ले जा, अर चारूं कट्ठी दे दे। डॉक्टर जी, चारूं गोली भेळी ले लेसी के? तू इयां कर, ए आ फूंकणी ले जा, फूंकणी गधा का मुंह में रख के अर चारूं गोली फूंकणी में रख दी अर फेर जोर की सी फूंक मार दी, गोली आप ही गधा के पेट में उठ जाएगी। ठीक है डॉक्टर जी। गधो के बीमार हो गयो, मेरो तो धंधो ही चौपट हो गयो। चलो ठीक हो जाए नी तो भेरू गी एक बोतल और चढ़ा दूंगा। अब के होयो, घंटा के बाद में रामू आवे भाई भाज्यो ही। ओ रे, मर गयो रे, मने बचा लियो डॉक्टर जी। अरे मर गयो रे। अरे के बात होगी रामू, इयां पेट ने कियां तकड़ो पकड़ राख्यो है? हाय रे, के बताऊं डॉक्टर जी, मैं गधे ने गोली देण लाग गयो। पहला फूंकणी गधे के मुंह में रखी, फेर चारूं गोली फूंकणी में रख दी, अर जद मैं फूंक मारण लाग गयो, गधो मेरूं पहला ही फूंक मार गयो। ओ रे। रामू सागे तो खाटी हुई भाई जी। हाँ, हाँ, भेरू के बोतल चढ़ावो, जको पहला आपके ही चढ़ाणी पड़गी। वाह भाई वाह रामू, आच्छी चढ़ाई बोतल। बोतल पर मने एक बात याद आगी। एक दिन कालिये ठेकेदार ने रात ने फोन कर्यो। हेलो। ठेकेदार साहब, ठेको कद सी खुलेगो? अरे रात का 12 बज रिया है, सोई ज्या कोनी के? ठेको कद खुलसी? ठेकेदार साहब, ठेको कद सी खुलेगो? अरे तने नींद कोनी आवे के? ऊपरिया हूँ 1 बज रियो है, दारू लेणी है तो दिन के ले ले, ना पड़े ने पड़न दे। चुप करके सो जा, दिन के बात करी। ठेकेदार साहब, ठेको कद सी खुलेगो? अरे तू मने एक बात बता, तेरे कने दारू की तो मने कोई कमी लागी कोनी, तू तो पहला ही जमा ही टुल हो रियो है, फेर तू ठेको क्या वास्ते खुलावे रे? ठेकेदार साहब, दारू की मेरे कने कोई कमी कोनी। मैं तो रात को थारा ठेका में बंद हो रह्यो हूँ। मैं तो बारे आण वास्ते ठेको खुलाऊं। अरे वाह रे वाह कालिया, बागड़ी एक बात है, है तो शराबी, पण स्कीम बढ़िया सोची है। कियां, तेरी सलाह है के आंख्यां दान करण की? चाल तेरो ही नाम लिखवा दूं। मरण ऊं बाद में तो तू कोई काम को कोनी, पण तेरी आंख्यां तो कोई काम में आ जाएगी। आंखें दान, महादान। भाई जी, पाणी वालो लोटो दियो इन्ने। कियां, आंख्यां धोवे है के? अरे नहीं यार, पाणी पीणो है, आगे ही कंठ सूख रे। क्यों, तैं के बनड़ा गाया है, जको तेरा कंठ सूख रे? ले, ओ तो मैं हूँ, जको तने पाणी झिला दियो। जे बिरजिया बरगो होवे नी, तो बच्चू माड़ा ही पी ले तू पाणी। बिरजियो किसो? अरे टकरियो एक रावळा घड़साणा कानी। एक दिन मैं उठ गयो रावळा कानी, कोई गाम में जाके अर एक आदमी ने कह्यो, भाई जी, एक लोटो पाणी झिलाइयो। पण आपके एक छोरा ने हेलो मार्यो। ओ छोरा, इन्ना आ रे लाडी। हाँ, के को दादा? अरे, की नाम है रे तेरो? मेरो नाम तो बिरजियो है। थारो घर कठे सीक है? ए, म्हारे घर तो गाम के बारले पासे घणी दूर है दादा। चंगा, तो एक काम कर, आंगे नीम आळां गे घरे हूँ एक लोटो पाणी लेके आ जा। मैं आंगे घरे तो कोन जाऊं दादा, आंगे सागे तो म्हारी बिगड़ेड़ी है। अच्छा, आंगे सागे थारी बिगड़ेड़ी है, तो बा भैंस बंध री है, बांगे घरे हूँ लिया। ना, मैं बांगे घरे तो कोन जाऊं दादा, थाने कोनी बेरो, बां ई तो म्हारी बिगड़वाई है। वाह रे वाह भाई जी, बिरजिये तो अच्छी करी। अरे जद ही तो मैं तन्ने केवो हो, बिरजिया बरगो होवे तो माड़ा ही पी ले तू पाणी। चलो ठीक है बागड़ी, तैं मन्ने पाणी पियायो है, अर मैं तन्ने मेरी दादी के हाथ को बणेड़ो खीचड़ो खुआऊं। वाह रे वाह सुरजा, या तो कर्मा बाई श्याम जी ने खीचड़ो जिमायो, या फिर तू आज मन्ने जिमासी। ए ल्यो जी, जीमो। अरे रुक रुक तावळा, पहला तन्ने खीचड़ो सुणाऊं अर फेर मैं तेरो खीचड़ो खाऊं। हाँ, सुणा दे भाई बागड़ी, अब कठे पड़्यो है खीचड़ो अर कठे पड़ी है राबड़ी। ले फेर सुण ले खीचड़ो। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। ना सोडो आछो लागे ना ए बर्गर पिज्जा भावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। अरे टिब्बा मांडता झूंपड़ी रे, ऊंची ढालता खाट। काकड़िया मतीरा खाऊंता, खड़्या चराऊंता टाट। कुण बीजे अब बाजरो रे, कुण अब चिड़ी उड़ावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। पील खोखा लेसुआ, कठे गई बोरड़ी झाड़। खुम्बी केरिया सांगरी, कठे गया करेला बाड़। पापड़ बड़ी ने तरसे ना, हांडी में साग बणावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। अरे गुड़ गी लापसी गुड़ गा चावल, गुड़ गो बणावता सीरो। चूर रोट रे जीम लेवता, घाल कढ़ी में जीरो। दही में चीनी, छाह में चीनी, नुओ पकवान बणावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। के भाग पाटता काम लाग जे, कुकर लागे घाटो। हाथ बिलोणो, खाट बिछोणो, हाथां पीसती आटो। चूल्हा चाकी तोड़ बगाई, गैस पे काम चलावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। अरे चरको हो गयो खाणो, अब तो चरकी होगी बात। काण कायदा भूल गया रे, बेटो मारे लात। तेज तरार मसाला आ गया, खिल्ली घणी उड़ावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। हरियो चारो जहरीलो हो गयो, गाय भैंस इब खावे। इसी स्प्रे करे घास पर, जड़्यां ताई बळ जावे। धरती में जहर रे गा पर कैर, आं दोनां ने मात बतावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। कर्मा बाई रो खीचड़ो जी गया श्याम जी खाय। गीता को उपदेश दियो जी कुरुक्षेत्र में जाय। अब बेगो आजा सांवरा, थारी गाय घणो दुख पावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। के सुख दुख और छियां तावड़ो है जिंदगी गो गहणो। नुओ 9 दिन पुराणो 100 दिन, मदन लाल गो कहणो। बागड़ी लख 84 पड़्यो जीव, कदे आवे कदे जावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। ना सोडो आछो लागे ना ए बर्गर पिज्जा भावे। कठे गयो म्हारा खीचड़ा, तेरी याद घणी म्हने आवे। आहा हा हा, क्या बात है, तबीयत खुश कर दी बागड़ी। खीचड़े की तो अब यादां ही रहेगी। अरे, अब तो जमानो ही इसो ही आ गयो। खीचड़ो छोड़ तो लोगां ने रोटी पकाण को ही टाइम कोनी। आजकल बे ही होटलां पर पैकिंग हो गया आवे। सही बात है बागड़ी, जमानो के ठा किसोक आ गयो। बस सुरजा पूछ ना, पहला आदमी ने आदमी मिलतो कोनी, और आजकल आदमी ने आदमी चावे कोनी। अच्छा बागड़ी भाई, इयां बता, तेरे कोई साली सूली है कोनी? अरे सालियां घणी है। अब काल परसूं छोटकी साली आई घरे मिलण खातर, तेरली भाभी पूछ लियो। है विमला, तू हरे रंग की मांग क्यां में भरे है? मांग तो हो लाल सिंदूर भरया करे नी। ए बाई, तने बेरो तो है, निक्के का पापा रेलगाड़ी का ड्राइवर है। जद मैं लाल सिंदूर मांग भरूं नी, बे मने देखते ही रुक जाए। अर जद मैं हरे रंग मांग भरूं नी, बे आपकी गाड़ी चलावते रह, चलावते रह। एक दिन तेरली भाभी कने आगी भाई सारली पड़ोसण। फेर पड़ोसण के बोली? ए भाई, आज मन्ने नी 100 रुपया दे दे नी, बहुत ही जरूरी चाहिए। मैं तन्ने नी 10-10 रुपया करके नी 10 दिनां में पूठा दे दूंगी। सागे मैं तन्ने पीसे दे जाया करूंगी और सागे आसपास की इल्ली बिल्ली बात बता दिया करूंगी। बहन, जद ताईं मैं इल्ली बिल्ली बात न करूं नी, मेरी तो दाल ही कोनी गले। ए भाई, पीसा तो भले 5-5 रुपया करके पूठा दे देई, पण एक बात मेरी भी सुन ले, जद ताईं इल्ली बिल्ली करण आली के मैं दो थप्पड़ ना मार दूं नी, तो दाल मेरी भी कोनी गले। वाह ए भाई, तेरे तो ब्याज ही बहुत करो है। वाह भाई जी, भाभी तो चोखो जवाब दियो पड़ोसण ने। बागड़ी, ए जका चुगली चांटी करे आंगो के होसी? कीड़ा पड़सी कीड़ा, काला मुंह वाला, भांत भांत का, और के आंगो नाम रोशन होसी। बागड़ी। ओहो, किंगो आ गयो फोन है। एक तो आ मिस कॉल आला ही खा लिया, इतनी सस्ती हो रही है कॉल, फेर ही लोग मारे मिस कॉल। लगाऊं आंगे तिल्लो। बागड़ी, आ मोबाइल आली तो अड़बाद ही है। अड़बाद? अरे जणो कणो लिया फिरे, भेड़ चाल हो रे। एक दिन देखा देख मंगतू ले आयो भाई फोन। ओ अनपढ़ आड़ू लठ, बेरो कीं आत कोनी। घरे आवते ही अर नंबर मिलायो, आग्यूं कंप्यूटर बोल्यो। थे जिस व्यक्ति को नंबर डायल कियो है, वो शायद कॉल लेवा के वास्ते उपस्थित कोनी है। ए, देख्या थे कुम्हारां आली ढाणी ऊं बोलो के? अरे मंगतू ने के टिकाव थोड़ी आवो हो, थोड़ी देर बाद में भाई फेर नंबर मिला दियो। अब घंटी उठ गई थाना में। ए, धर्मपुरा आली मामी बोले के? अरे अठे कोई मामी मुमी कोनी, अठे तो सगळा मामा ही मामा है।